सिंध मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां सिंध मुंहिंजी अमा दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो सिंध मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथां छा लिखां सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिश्वरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनक़लाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिक मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिक नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। सामीन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अवां सभिनी खे भलीकार। आहियां अवां जो पंहिंजो अली नवाज़ आरी सर। रेडियो वॉइस ऑफ सिंध जंहिंखे आऊं सिंध जो आवाज़ सम्झंदो आहियां ऐं सम्झंदुसि, छो जो मूंखे उमेद आहे त हीउ जेको आवाज़ पूरी दुनिया ताईं जेको पहुची रहियो आहे, उन आवाज़ वसीले असां इन दुनिया खे इहो ॿुधाए सघंदासीं त असांजी सिंध क़ौमी हीरनि जी धरती आहे, जंहिंजी सुञाणप क़ौमी हीरनि तौर रही आहे। असांजी सिंध में न रुॻो सियासी सोच रखंदड़ माण्हू पैदा थिया आहिनि, पर असांजी सिंध केतिरनि रोशन ख़्याल, बाशऊर, सुलझल माण्हुनि खे जनमु ॾिनो आहे, जेके न सिर्फ़ु तारीख़ ते उबूर रखनि था, न सिर्फ़ु शाइरी जा सर्जणार आहिनि, न सिर्फ़ु नसर जा तख़लीक़कार आहिनि, पर उहे उन क़ौम वांगुरु, उन्हनि अंग्रेज़नि वांगुरु चयनि थे तहक़ीक़ कंदड़ बि आहिनि। उन्हनि जेको सो तहक़ीक़ करे पंहिंजो पाण मञायो आहे। ऐं मूं यूसुफ शाहीन जे कंहिं किताब में पढ़ियो त जेका ॾंदनि जी पहिरीं ईजाद थी आहे उहा असांजे सिंधी माण्हुनि जी कयल आहे। ऐं यकीनन अहिड़ो केतिरियूं ईजादूं हूंदियूं जिन खां असां अञा ताईं वाक़ुफ़ आहियूं, पर रेडियो वॉइस ऑफ सिंध जे ज़रिए असां कोशिशि कंदासीं त असां सिंध जे उन्हनि सभिनी शयुनि खां पूरी दुनिया खे वाक़ुफ़ु कयूं ऐं उन्हनि ताईं जेको पंहिंजो आवाज़ु पहुचायूं। ऐं असांजे अॼोके हिन सिंधी अदब में औरतुनि जे शो सिलसिले जूं जेके अॼोके हिन प्रोग्राम में 2 लेखिकाऊं आहिनि, शाइराऊं आहिनि, मौक़िक़ आहिनि, जंहिं हिकिड़ी आहे असांजी डॉक्टर शाज़िया पितासी ऐं ॿी आहे हिंद जाई सिंधी शाइरा शालनी सागर। सभ खां पहिरीं ऐं तव्हांजे अॻियां डॉक्टर शाज़िया पितासी जो तारफ़ पेश कंदुसि। सिंधी अदब में नई टहीअ जूं केतिरियूं ई लेखिकाऊं उभरी आयूं आहिनि, जिन पंहिंजे तख़लीक़ुनि वसीले पंहिंजो अलॻि मक़ाम क़ाइमु कयो आहे, जंहिंमें ख़ासि तौर ते नयनि लेखिकाउनि जो लाड़ो कहाणी ऐं शाइरीअ तरफ़ घणो नज़र अचे थो। पर तहक़ीक़ वारे पासे तमामु घटि छोकिरियूं आयूं आहिनि, जीअं त तहक़ीक़ हिकु ॾुखियो ऐं महिनतकश कमु आहे। पर आऊं तख़लीक़ वारे पासे खे बि रद नथो ॾियां, छो त तख़लीक़ जी सलाहियत ई माण्हूअ खे तहक़ीक़, तनक़ीद या ॿियनि पासनि ते सोचण लाइ ठाहींदी आहे। हिन वक़्तु असांखे तख़लीक़कारनि सां गॾु नक़ाद जी बि ज़रूरत आहे, छाकाणि जो असां वटि ॾींहों ॾींहुं तनक़ीद जो अमल वेंदो वञे थो।
हूअं बि जेसि ताईं तनक़ीद न थींदी तेसि ताईं कंहिं बि तख़लीक़कार जी लिखणीअ जो असुलु मयार साम्हूं अची न सघंदो। सिंधी अदब में शेख अयाज़ अहिड़ो शाइर आहे जंहिं ते वध खां वधि तनक़ीद थी आहे, जेतोणीकि हुनजी लाज़वाल ॾात नक़ादनि जी सोच खां घणी मथां ई। तनक़ीद ऐं तहक़ीक़ ॿ अहिड़ा अमल आहिनि जेके तख़लीक़कार खे उभारीनि था। वेंकैया जी नामवर लेखिका मौक़िक़ ऐं उस्ताद शाज़िया पितासी 20 अगस्त 1981 ईस्वी ते ॻोठ रसूल बख्श पितासी तालुके सूबेदेरे ज़िले खैरपुर मीरत में दीदार हुसैन पितासीअ जे घर में पैदा थी। शुरूआती तालीम ॻोठ जे प्राइमरी स्कूल मां पास करण खां पोइ मैट्रिक ऐं इंटर 1996 ईस्वी में सूबेदेरे मां पास कयाई। BA ऑनर्स ऐं MA 2004 ईस्वी में कराची यूनिवर्सिटीअ मां 13वीं पोजीशन गोल्ड मेडल सां पास कयाई। तालीम पूरी करण खां पोइ उहा 2009 ईस्वी में सिंध यूनिवर्सिटीअ जे सिंधी शोबे में लेक्चरर मुक़ररु थी, जिते हिन वक़्तु BA MA जे शागिर्दनि खे पढ़ाए रही आहे। हिन पढ़ाईअ दौरान लिखणु शुरू कयो। हिन जो पसंदीदा मौज़ू लिसानियाती रहियो। हिन ॿोली ऐं अदब जे मुख़्तलिफ़ उनवाननि ते 25 खां मथे तहक़ीक़ी मक़ाला लिखिया आहिनि, जेके सिंधी ॿोलीअ में छपजंदड़ बहितरीन रिसालनि कलाची, नई ज़िंदगी, सिंधी ॿोली ऐं चींदड़ में छपजी चुका आहिनि। ऐं हू मुसलसिल तहक़ीक़ी मक़ाला लिखंदी रहे थी, जेको सिंधी ॿोली ऐं अदब में चङो वाधारो लेखे सघिजे थो। संदसि मक़ालनि जा मौज़ू बि निहायत काराइता आहिनि, जिन में लोकगीत, सिंधी सकावतिया तर्जुमान, जमाल अबरो हिते ख़ास कहाणीकार, मारवी ऐं कामोद जूं सियासी समाजी हालतूं ऐं शाह अब्दुल लतीफ़ जो मिसाली रियासत बाबति तसवुर, हितां खणी हुत जिन रखियो से रखियूं, सिंधी ॿोलीअ में ग्रामर जी इर्तिका, सिंधी ॿोलीअ में सर्फ़ व नओ किताब जो जाइज़ो, वॾो सिंधी व्याकरण किताब जो जाइज़ो, डॉक्टर आर्नेस कंपनीअ लिखियल सिंधी ग्रामर जो जाइज़ो, मिर्ज़ा कलीच बेग जे सिंधी व्याकरण जो जाइज़ो, बैनुल अक़वामी तनाज़ुर में सिंधी ॿोलीअ जो मुस्तक़बिल, सिंधी ॿोली मुस्तशरिक़ीन जी नज़र में हीअं मतवारो जीअ जियारो शेख शाइर शेख अयाज़, सिंधी ॿोलीअ जी बका ऐं तरक़ीअ में शाह अब्दुल लतीफ़ भिटाईअ जो किरदारु, मिर्ज़ा कलीच बेग जे लिखणनि में तंज़ ऐं मिज़ाज जो अंसर, अयाज़ गुल हिकु रुमानवी शाइर वग़ैरह आम आहिनि। जेके ॿोली असलूब तोड़े मौज़ू जे लिहाज़ सां मयारी आहिनि, उहे शेख अयाज़ वारे मक़ाले में अयाज़ जो तारफ़ निहायती शानदार नमूने कराए थी। हूअं बि ईअं थल ॿधे लिखणु हिकु फ़न आहे जेको असांजी हिन लेखक वटि आहे, ऐं हिन उन सां निहायती वणंदड़ अंदाज़ में पूरो निबाह कयो आहे। लिखे थी, सिंध जे शाइरनि बि इंसाननि खे संदन असुल मक़ाम यादि ॾियारींदे हर उन ग़ुलामीअ मां नजात हासिल करण जी तलक़ीन कई आहे, जंहिंसां इंसानियती तौहीन थींदी हुजे, गुरूर खुदी अनाज ग़ुलामी हुजे या शेखी मखदूमी ऐं पीढ़ीअ जी। शेख अयाज़ जो शुमार बि अहिड़नि ई शाइरनि में थिए थो जिन इंसानियत वक़ार खे बुलंद करण लाइ पंहिंजी शाइरीअ ज़रिए माण्हुनि में सुजाॻी आणण जी कोशिशि कई। शेख अयाज़ जदीद सिंधी शाइरीअ जो बानी आहे ऐं अहिड़े शाइर खे बेटा पेश करण जो इहो ई अंदाज़ हुजणु घुरिजे। शाज़िया हिन मक़ाले में शेख अयाज़ जी आज़ादीअ वारे नुक़्ते ते वधीक रोशनी विधी आहे ऐं हुनजी शाइरीअ में आज़ादीअ जे प्रचार खे निर्वार कयो आहे, जंहिंजी ज़रूरत बि हुई, छाकाणि जो शेख अयाज़ आज़ादी पसंद शाइर हो ऐं हुन पूर जा किंगरा डाईंदे पंहिंजी ॾात खे परवान चाढ़ियो हो। अहिड़ीअ तरह हिन जो सटल फरमस ते लिखियल मक़ालो बि इंसानियत अलमबरदार शाइर जे केतिरनि पहलुअनि ते रोशनी विझंदड़ आहे। हिन मक़ाले मां संदसि तख़लीक़ी उॾाम जो बि अंदाज़ो करे सघिजे थो। जॾहिं हिक ॿिए जे अक़ीदे जो एतिराम कयो वेंदो, तॾहिं मोहबत ऐं अमन वारो माहौल पैदा थींदो। तंहिं लाइ इंसान ज़ात जे ख़ैर खवाउनि हमेशह कोशिशि कई आहे अचल सरमस्त बि पाण खे पीरनि, मुरीदनि, हाकमनि, ज़ालिमनि खां अलॻि कंदे पाण खे अमन जो अमीर सॾाइणु पसंदि करे थो, छाकाणि त हू इश्क जो असीर आहे। हिन नौजवान लेखका जेतोणीकि तहक़ीक़ी मक़ाला लिखिया आहिनि, पर उन्हनि में जेको तख़लीक़ी रूह फूकियो आहे, अहिड़ो रूह तमामु घटि तहक़ीक़ जे किताबनि में नज़र ईंदो। तहक़ीक़ रुॻो हितां खणी हुत जो नालो न आहे,
पर तहक़ीक़ तख़लीक़ जे उन्हनि अमीक ऊचाइनि खे छुहण जो बि नालो आहे जंहिंमां मुंदाए ते मींहं जहिड़ियूं तशबियूं बि फुटी निकिरनि ऐं इश्क अनलक जे नारे जी गूंज ॿुधे ऐं असांजे हिन लेखकार जे लिखड़नि में ॿई अनुसार मौजूदु आहिनि। संस्कृत किताब सिंधी ॿोलीअ में ग्रामर नवेसी जी इर्तिका सिंधी लैंग्वेज अथॉरिटी पारां 2009 ईस्वी में छपजी चुको आहे। ही MA सिंधीअ जो मोनोग्राफ आहे जेको तहक़ीक़ जे सभिनी लवाज़मनि मातुनि ते पूरो लहे थो ऐं ग्रामर नवेसीअ जे हवाले सां सुठी ॼाण मुहैया करे थो। हीअ सिंधी अदब जे शागिर्दनि लाइ हिकु मयारी किताबु आहे। शाज़िया पितासी खे इल्म सां घणो चाह आहे ऐं हू मुसलसल पढ़ाइण जी जाखोड़ में जुड़ियल रहे थी। अहिड़ीअ तरह पाण हिन वक़्तु शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जी शाइरीअ जो लिसानियाती जाइज़ो जे उनवान ते कराची यूनिवर्सिटीअ मां डॉक्टर फहमीदा हुसैन जी निगरानीअ में PhD करे चुकी आहे। संदसि PhD जे मकाले जो ही मौज़ू जेतोणीकि ॾुखियो आहे पर हीउ मौज़ू सिंधी अदब में अणछोयल मौज़ू आहे ऐं शाह साईं जी शाइरीअ जे लिसानियाती हवाले सां केतिरे अरसे खां अदब में घुर्ज बि हुई। जेके नौजवान लेखा पूरो करे नरमो पंहिंजी ॿोलीअ सां इश्क जो सबूत ॾिनो आहे पर हिन सिंधी क़ौम जे आस जी ॼण तर्जुमानी कई आहे। हू हिन वक़्तु सिंधी शोबे में लेक्चरर हुअण सां गॾु सिंधी शोबे पारां निकिरंदड़ रिसाले किंजर जी सब एडिटर पिणु आहे। शाज़िया पितासी हिन वक़्तु ताईं केतिरनि ई कॉन्फ्रेंसनि में शिरकत करे तहक़ीक़ाती मकाला पेश करे चुकी आहे। हाण हिन शाह साईं जे सालियाने मेले जे हिन साल में 2016 में जी जेका अदबी कॉन्फ्रेंस थी उन में पेश थी हिकिड़ो शाहकार मकालो पेश कयईं जंहिं ते तमामु घणो खे दाद पिणु मिलियो। शाज़िया पितासी हिन वक़्तु हैदराबाद में रिहाइश पज़ीर आहे। साम्हूं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां मूं अव्हांजे साम्हूं पेश कयो तारफ़ डॉक्टर शाज़िया पितासी जो जेका हिन वक़्तु सिंध यूनिवर्सिटीअ में सिंध जे नए नस्ल खे पढ़ाए रही आहे। नए नस्ल जी जेका आहे सा रहनुमाई करे रही आहे ऐं शाज़िया निहायती महिनतकश ऐं तमामु घणी जाखोड़ कई आहे ऐं थोरे वक़्त में हिननि वधि खां वधि तहक़ीक़ करे वधि खां वधि लिखियो आहे। हिन ॿियनि सभिनी जेको सो कमनि कारनि खां वधीक जेको तवजह ॾिनी आहे सा पंहिंजी लिखणी ते ॾिनी आहे पंहिंजी तहक़ीक़ वारे पासे खे ॾिनी आहे जंहिंजे लाइ जसल आहे। ऐं असांजे अॼोके हिन प्रोग्राम जी जेका ॿी लेखिका आहे शाइरा आहे सा आहे हिंद जा ई शालिनी सागर। शालिनी सागर जंहिंजो तारफ़ आऊं ईअं बि कराए सघां थो त हू सिंध जा ई असांजे सिंध जी सुञाणप जंहिंखे सॼी सिंध सुञाणे बल्कि आऊं सम्झां थो त दुनिया में जिते जिते बि सिंधी आबादी हूंदी जिते जिते बि सिंध जो बाशूर सुलझियल माण्हू मौजूदु हूंदो उहो यकीनन संदसि नाले खां वाक़ुफ़ु हूंदो। उहो नालो आहे बीना शिरंगी जेका शालिनी सागर जी वॾी भेण आहे ऐं बीना केतिरे ई वक़्त ताईं ऑल इंडिया रेडियो तां सिंधी जी नशरियात जारी कई हुई ऐं जंहिंमें जेका आहे सा पाण सिंधीअ में प्रोग्राम पेश कंदी हुई ऐं उन वक़्तु सिंध जो को बि अहिड़ो रेडियो या को बि अहिड़ो TV चैनल मौजूदु कोन हो जेको सिंधी जी नशरियात लाइ जेतोणीकि TV ते वधि मां वधि 5 मिंट सिंधी जा हूंदा हुआ ऐं पोइ जेको सो बाद में वरी किन सभिनि जे करे उहे बि ख़तमु कया हुया पर ऑल इंडिया रेडियो ते उन आहिस्ते आहिस्ते पंहिंजे कोशिशनि सां जेको उन दौर में जेको टाइम वधाए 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 वञी 1 कलाक ताईं जेको सो पहुती ऐं 1 कलाक ताईं जो टाइम वरितो ऐं ऑल इंडिया रेडियो त उहो जेको 1 कलाक जो प्रोग्राम जेको पेश कंदी हुई त असांखे वॾड़ा ॿुधाईंदा हुआ त असां उन प्रोग्राम जे लाइ शाम जो थोरे जंहिं बि टाइम ते उहो पेश थींदो हो त असां जेको इंतज़ार में हूंदा हुआसीं ऐं ॻोठनि में रेडियो जी सहूलियत बि घटि कंहिं हिकिड़े अधु माण्हू वटि हूंदी त समूरा ॻोठणा गॾिजी अची बीना जो आवाज़ु ॿुधंदा ऐं उन प्रोग्राम खे जेको इंजॉय करण लाइ उते पहुचंदा ऐं ईअं करे चइजे त असां वटि जीअं अॼु बि के ॿार अहिड़नि के ॻोठनि जिते जेको माण्हू गॾिजी वेंदा आहिनि गॾु थी कचहरियूं कंदा आहिनि तीअं माना हिन प्रोग्राम खे रुॻो ॿुधण जे लाइ गॾु थींदा या कंहिं दौर में अब्दुल कादर जुड़ेजे जो जेको ड्रामो जेको पेश थींदो हो त उन ते जेको होटलनि ते वॾी ॻाहट थींदी हुई या ॻोठ में का ब्लैक एंड वाइट TV हूंदी त उन ते माण्हू जेको आहे सो
गाणे जी कहाणी ड्रामो ॾिसंदा साॻी सूरताल जेका आहे असांजे ऑल इंडिया रेडियो तां नशर थींदड़ प्रोग्राम जी हूंदी हुई बिना शरंगी जी आवाज़ ॿुधण जे लाइ माण्हू तड़पंदा हुआ। सो असांजी शालिनी सागर बिना शरंगी जी नंढी भेण आहे ऐं पाण तमामु बहितरीनु शाइरा आहे। ऐं सभ खां पहिरियों मुंहिंजे अॻियां शालिनी सागर जो तारो पेश कंदुसि। सिंध ऐं हिंद जी नाले वारी शाइरा शालिनी सागर जो जनमु 22 फरवरीअ ते सिंध जे तारीख़ी शहर शहदाद कोट ज़िले लाड़काणे हाणको कंबर शहदाद कोट में महराज गोपी कृष्ण जे घर में थियो। ऐं हू नाले वारी तस्वीरकार बिना शरंगीअ जी नंढी भेण आहे। हिन ग्रेजुएशन ताईं तालीम हासिल कई। हिन जो ॿारहों तण सिंध जे सरज़मीन ते गुज़रियो ऐं हिन पंहिंजे ज़हन में सिंध जा केतिरा ई सुनहरी ख्वाब महफ़ूज़ करे रखिया हुआ। पर विरांङे जे वॾु हिनखे पंहिंजी धरतीअ खां धार कयो। जेतोणीकि सिंध खां धार त थी वई पर हिन जे मन अंदर में पलजी वॾी थींदड़ धरतीअ जी मोहबत हिकु पल जे लाइ बि विसारे न सघी। सिंधियुनि जे तन मन में ईअं समाइजी वई जो हू अॼु ताईं बारोतण में क़ैद थियल ख़्वाबनि जो पांध छॾण लाइ तयारु न आहे। हिन जो समूरियूं कविताऊं सिंध जे हवाउनि सां सरगोशियूं कनि थियूं। उन हवाले सां उन पंहिंजे किताब जी बाग़ में हिकिड़ी जाइ ते लिखियो आहे, मुंहिंजो जनम आस्थान भले ई मुंबई आहे, पर मूं जिते पंहिंजो बालपण गुज़ारियो आहे सो आहे शहदाद कोट ज़िलो लाड़काणो। सिंध छॾे भले ई हिते हिंद में रही आहियां, तंहिं हूंदे बि दिलि में इहो दर्द ज़रूरु महसूसु थींदो आहे त पंहिंजा पाणा पखा छॾे हिते आबाद थिया आहियूं। सिंधियुनि जे दिलि में उहो अहसासु रहे थो हीअ कहिड़ो दस्तूर जो सिंध छॾणी पई। मूंखे नारायण श्याम जी शहर थो यादि अचे, गंगा जमुना अमृत अमृत लेकिन संज त सिंधु आहे। शालिनी सागर न रुगो बहितरीन शाइरा कहाणीकार ऐं समाज सुधारक आहे पर हिनजी ॿी सुञाणप ऑल इंडिया रेडियो ते मशहूरु ब्रॉडकास्टर बि आहे। हू गुज़िरियल 34 सालनि खां ऑल इंडिया रेडियो जी सिंधी नशरियात सां वाॻियल आहे। खेसि सिंध जी मिटी ॿोली अदब सकाफ़त सां वॾो चाह रहियो आहे। हिन सिंधी ॿोलीअ में लातादाद तहक़ीक़ी मकाला कहाणियूं ऐं निहायती वणंदड़ शाइरी बि कई आहे। संदसि कहाणियुनि जो मजमूओ तनाई जे नाले सां नाले वारे अदीब कमलेश्वर साहिड़े छपरायो, जंहिंखे सिंधी अकेडमी दहलीअ पारां 2012 ईस्वी में बहितरीन अफ़साने जो अवार्ड पिणु मिलियो। हिन किताब खे पढ़ंदड़नि पारां तमामु घणो पसंदि कयो वियो। सिंध तोड़े हिंद जे मुख़्तलिफ़ रिसालनि में केतिरा ई तबसरा पिणु छपिया। उनखां पोइ संदसि तर्जुमनि ते मुश्तमिल किताब कीअं विसारियां भेड़ी चंद जो उनवान सां छपियो, जंहिंखे पिणु हकारी मोट मिली। 2012 ईस्वी में संदसि नज़मनि जो मजमूओ हौसलो जे नाले सां बिना शरंगी दहलीअ मां छपाए पधिरो कयो। उनखां अलावा केतिरे अरसे खां अफ़साना कालम ऐं मकाना लिखंदी रही आहे। संदसि रचनाऊं मशहूरु मख़ज़ननि सिपूं हिंदवासी रियाण सिंधू मशल अदबी चमन सिंधी गुलशन सिंधियुनि जो संसार कूं ते सिंधू डाइजेस्ट में छपजी चुकियूं आहिनि। हिन ॾेई तोड़े परॾेही सेमिनारनि कॉन्फ्रेंसनि में केतिरा ई पेपर पेश कया आहिनि। ख़ासि तौर और ताज़ा जे मौज़ूअ ते संदसि लिखियल पेपर तोड़े शाइरीअ ते पढ़ंदड़नि ॿुधंदड़नि पारां तमामु घणो मान मिलियो आहे। हिन जी शाइरीअ में मींहं जो नशो आहे, अणलखो प्यार आहे, जन्नत कहिड़ी सरज़मीन सिंध जी चिकी मिटीअ जी महक आहे। ऐं जॾहिं हू उन मिटीअ जी महक खे कविताउनि जे रूप में असांजे साम्हूं थी आणे त संदसि मोहबतनि जे महराज में सिर बसजूद झुकियो थो पवे। शालिनी सिंधू दरिया खे भेटा ॾींदे लिखियो आहे, हीअ सिंधू दरिया मुक़दस आहे, हीअ सिंधू दरिया मुक़दस आहे, जंहिंमें नज़र ईंदड़ हर धुंधलो पाछो, जंहिंमें नज़र ईंदड़ हर धुंधलो पाछो मुंहिंजे माण्हुनि जे वाक्यनि जो दास्तान पेश करे थो। सिंधूअ जे पाणीअ जी गड़गड़ाहट ॼण त मुंहिंजे बुज़ुर्गनि जे आवाज़ जो पराॾो आहे। अहिड़ी हिकु ॿी कविता हिते ॾियां थो जंहिंमें हिन जनम ॾींदड़ माउ ऐं धरती माउ जो पाण में कीअं ॻंढापो ॾेखारियो आहे ऐं केॾे तसलसल सां रचना खे रचियो आहे। ऐं चाहियां थो त अवां बि संदसि इहे सिटूं ॿुधो ऐं अवां बि लुत्फ़ अंदोज़ थियो। माउ असां सभु ॼाणूं था त ख़ुदा हिन धरतीअ ते पंहिंजो ज़हूर
माउ जे रूप में पैदा कयो आहे। औरत ऐं धरती ॿई तख़लीकार आहिनि। औरत माउ जे रूप में जनम ॾींदड़, त धरती असां लाइ अन्न उपजाए थी। उहा ॿी ॻाल्हि आहे जो कॾहिं कॾहिं मसरूर खे पंहिंजे ई शाहकारन सां मरणो पवे थो। वाह वाह। अहिड़ीअ तरह संदसि हर कविता शाहकार आहे, जेतोणे तूं मुसविर न आहे। उन जे कविताउनि खे पढ़जे थो त ईअं थो महसूस थिए ॼण कंहिं आर्टिस्ट जी निगाह उन्हनि सभिनी मंज़रनि खे क़ैद करे छॾियो हुजे। उनजी कविता बाग़ जा समूरा गुल मुक़दस आहिनि, पवित्र आहिनि, ऐं उन पवित्रता में समायल आहे सिंध जो तक़दुस। उन खां अलावा हिन जो ॿियो वॾो कमु सिंधनि ॿारड़नि लाइ तरबियती ऑडियो कैसेटूं तयारु करणु आहे। सिंधी ऐं उर्दू में उहे कैसेटूं हिन देहरादून जे नेशनल इंस्टीट्यूट फॉर व्यूअबली हैंडीकेप तरफ़ां तयारु कयूं आहिनि। खेसि भारतीय राष्ट्रपति भवन में थींदड़ इंटरनेशनल सतह जे प्रोग्रामनि जी कंपेयरिंग करण जो एज़ाज़ हासिल रहियो आहे। अहिड़ीअ तरह हिन ऑल इंडिया रेडियो जे सिंधी यूनिट में ख़ासि प्रोग्राम रिकॉर्ड कया आहिनि, जिन में शाह जूं 7 सुरमियूं, साजन तोखे ख़बर कहिड़ी, सिंध जे अख़बारनि जूं रिपोर्टूं ऐं 70 खां वधीक म्यूज़िकल फीचर पिणु शामिल आहिनि। उन सिलसिले शालिनी, हुंदराज दुखायल, शमशेर हैदरी, सादिक फ़कीर जा इंटरव्यू पिणु रिकॉर्ड कया आहिनि। हिन दूरदर्शन जे पहिरीं सिंधी नाटक अपग्रह केंद्रा में अदाकारी पिणु कई आहे। शालिनी सागर अणविरत इंसान आहे, हू घणपासाई शख़्सियत जी मालिक, हिकु वक़्तु केतिरनि ई इदारनि सां सलाहियल आहे। हिन जो आदरदी कार्य तमामु घणो आहे, छाकाणि जो हू पंहिंजी वॾी भेण बीना शरंगीअ जे कमनि में बि साथ ॾींदी आहे। बीना हर साल जेको शाह सचल सामी जी जेका आहे कॉन्फ्रेंस कोठाईंदी आहे, ईअं खणी कजे त सिंधियुनि जो हिकिड़ो मेलो लॻाईंदी आहे, सिंधियुनि खे हिकु जाइ ते गॾु कंदी आहे। त उन कॉन्फ्रेंस जो जेके बि ज़िम्मेवारियूं हूंदियूं आहिनि, जेके बि कम हूंदा आहिनि, उन्हनि में शालिनी बीना सां भरपूर नमूने सां निभाह कंदी आहे, भरपूर साथ ॾींदी आहे। ऐं जेके उतां जे कॉन्फ्रेंस जूं तक़रीबन जेके रिपोर्टूं थियनि थियूं, शालिनी मूंखे मेल कयूं हुयूं, मूंखे उन मां अंदाज़ो थियो त शालिनी साणस केतिरी जेका आहे सिंसियर आहे। शालिनी सागर हिन वक़्तु दिल्ली में रिहाइश पज़ीर आहे। मुज़िज़ सामीन, रेडियो वॉइस ऑफ सिंध जे हिन अॼोके प्रोग्राम में मां जे अॻियां पेश कयूं डॉक्टर शाज़िया पिताफ़ी ऐं शालिनी सागर जो तारीफ़। इंशाअल्लाह ईंदड़ हफ़्ते ताईं पंहिंजे मेज़बान अली नवाज़ हारी सर खे ॾींदा इजाज़त। सिंध सलामत, साथ सलामत। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन